सीएम भूपेश बघेल के लगातार प्रदेश के दौरा हे जारी। विकास कार्य के समीक्षा के संग लोगन ले गोठबात कर सीएम लेवत हे फीडबैक। दौरा ले मिले जानकारी के अनुसार आगे के विकास बर रणनीति करे जाही तियार। दंतेवाड़ा म सुरक्षा बल के जवान अउ नक्सली मन के तीन जगह मुठभेड़ के खबर। सर्चिंग के दौरान शुरू होइस गोलीबारी। बिहनिया शुरू होए मुठभेड़ मंझनिया 12 बजे तक रहिस जारी। रायपुर के परिवार के कांकेर म मिलिस लाश। लॉज म पति पत्नी फांसी लगा के करिस खुदकुशी अउ दू लइका मन ला जहर दे के उतारिस मौत के घाट। प्रदेश म सीएम के दौरा होए के बाद भी जांजगीर के कई गांव मन म सरपंच अउ सचिव के मनमानी हे जारी। पंचायत भवन म कई महीना ले लटके दिखत हे ताला, सरपंच सचिव दिखत हे नदारद, ग्रामीण मन ला होवत हे भारी परेशानी। भिलाई म अवैध रूप से कब्जा करइया मन ऊपर बीएसपी प्रबंधन लगातार करत हे कार्रवाई। संपदा न्यायालय ले मिले आदेश के बाद हटाए जात हे अवैध निर्माण। सबसे व्यस्ततम सिविक सेंटर म अवैध रूप से बनाए गए दुकान ल करे गइस नेस्तनाबूद। गर्मी के चलत प्रदेश के कई गांव अउ जंगल भीतर के ग्रामीण मन ल नइ मिलत हे प्यास बुझाए बर स्वच्छ पानी अउ शीतल जल। कवर्धा जिला म आदिवासी मन डबरा म भरे गंदा पानी पिए बर हे मजबूर। जशपुर जिला म बदमाश मन के बाढ़त जात हे हौसला। बगीचा के गैलुंगा गांव म दू बाइक सवार बदमाश मन एक महिला ल मारिन गोली, महिला होइस गंभीर रूप से घायल। वारदात के बाद पुलिस होइस सक्रिय। कवर्धा जिला म फेर पहुंचिस एक हाथी के दल। हाथी के छह सदस्यीय दल म दू नन्हा हाथी हे शामिल। गन्ना अउ महुआ के स्वाद बर हाथी होवत हे आकर्षित। अउ प्रदेश म रबी फसल ले किसान मन के मोह होवत हे भंग। किसान मन के अरुचि ले रबी फसल के रकबा लगातार होवत हे कम। अन्य वैकल्पिक फसल म किसान मन के बाढ़त हे रुझान। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।